सदक़ल्लाहु मौलाना अल-अलीयुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना महबूबिना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। उलमाए किराम, सादात इज़ाम ऐं मुंहिंजा प्यारा दोस्तों, बुजुर्गों ऐं भाइरों, अल्लाह तबारक व तआला जल्ल शानहू तव्हां सभिनी खे शाद ऐं आबाद फरमाए। अल्लाह करीम तव्हांजे इज़्ज़त में, दीन में, माल में बरकतूं अता फरमाए। शदीद गर्मी के मौसम में तव्हां इन निटहण उस में पंधड़ो करे इन नेक महफिल में शरीक थिया आहियो। अल्लाह करीम हिन गर्मी बर्दाश्त करण के बदले तव्हांखे आख़िरत ऐं क़यामत जे दिहाड़े वारी गर्मियुनि खां महफ़ूज़ कयो। अज़ीज़ान मोहतरम, अल्लाह के पाक कलाम मंझां सिर्फ चंद लफ्ज़ मूं बतौर उन्वान जे पढ़िया। इन लफ्ज़न के अंदर अल्लाह तबारक व तआला जल्ल जलालहू जल्ल शानहू इरशाद फरमायो, फीहे सकीनतुम मिर रब्बिकुम। इन जे अंदर तव्हां जे पालनहार जे पारां तव्हां जे ला दिल जो सुकून आ। इन जे अंदर तव्हां जे पालनहार जे पारां तव्हां जे दिल जो सुकून आ। व बक़ियतुन मिम्मा तरक आल मूसा व आल हारून। ऐं इन जे अंदर उहे शयूं आहिनि जेकी आले मूसा ऐं आले हारून, हज़रत मूसा अलैहिस्सलाम जे घर वारनि, उन जे अहले बैतनि, उन जे घराणे वारनि ऐं हज़रत हारून अलैहिस्सलाम जे घर वारनि, उन जे अहले बैतनि जा बकिया सामान रखियल आहिनि। कुरान मजीद जा इहे मुबारक लफ्ज़ उन संदूक ऐं उन पेती जे शान जे बारे में ही, जंहिं पेती जे अंदर, जंहिं संदूक जे अंदर हज़रत मूसा अलैहिस्सलाम ऐं हज़रत हारून अलैहिस्सलाम जे घराणे जा तबर्रुकात रखियल हुया। हज़रत सैयदना मूसा अलैहिस्सलाम ऐं हारून अलैहिस्सलाम जे इस्तेमाल जूं शयूं, मसलन साईं जन जी जुती मुबारक, हज़रत मूसा अलैहिस्सलाम जी लठ मुबारक ऐं मन सलवा जेको आसमान तां लहंदो हो, जंहिं बर्तन में लहंदो उहे थाम। हज़रत हारून ऐं उन जे घराणे जा कपड़ा, उन जी दिस्तार, उन जे लिंगन सां लॻंदड़ लटा, समझो था कोन था समझो? लाउड में सही कयो या हेॾे मुंहुं करी सुरो न आहे, पर अल्लाह जे प्यारनि जी सुन्नत। समझो? भला इन रखण में फ़ाइदो कहिड़ो, इन रखण में नफ़ो कहिड़ो? कपड़ा मां भी पायूं था, कपड़ा अल्लाह जे वलीयन जे बदन से लगन वारा दिया। जुती तुझे मुझे पैर में भी आहे, पर जुती अल्लाह जा वली भी पाईंदा, अल्लाह जे नबियन भी पाईंदा।
जुती तो मुझे हुसैन दे नाने सोने हबीब जी हुई। हाँ पर उन शय जी निस्बत जॾहिं अल्लाह जे प्यारनि सां थी वञे त इहा शइ बि आला बणजी वेंदी आहे, शान वारी बणजी वेंदी आहे, इज्जत वारी बणजी वेंदी आहे, बरकत वारी बणजी वेंदी आहे। इन शइ जे अंदरि अल्लाह जे तरफ़ां शिफ़ा दर्दनि जी दवा रखाई वेंदी आहे। ये अल्लाह जे प्यारनि जा तबरुकात संभाले रखण भी सुन्नत आहे। इन तबरुकात मजा बरकत ऐं फैज़ हासिल करण इहा भी सुन्नत आहे। न चयो सुभान अल्लाह। सी हुजे तो गरम कजे, हाणे गरम अॻे ई लॻा वेठा आहिनि। हाँ हिकड़ो उसूल आहे कुरान पाक जे इन लफ्ज़न जे अंदर रब्बे दुल जलाल एक उसूल बयान फरमाए छॾियो त अल्लाह जे प्यारनि जा तबरुकात आम मामूली शयूं न आहिनि, इज्जत ऐं शान वारी शयूं। ऐं उन्हनि मंझि सुकूने दिल, कल्बन की राहत, तस्कीन, उन्हनि जे ज़रिए शिफा मिलंदी आहे, उन्हनि जे ज़रिए दर्दनि जी दवा थींदी आहे, उन्हनि जे ज़रिए परेशानियुनि जो हल मिलंदो आहे। ॻाल्हि सम्झो? अॼुकल्ह बीमारियूं नयूं नयूं बीमारियूं, नवा ख्याल, नवा अक़ीदा जेको 1300-1400 सालनि खां हिकड़ो मुसलमा अक़ीदो अचे पियो अहले सुन्नत जो, अल्लाह वारनि जी ज़ातियूं फैज़ वारियूं, उन्हनि जा कपड़ा भी फैज़ वारा। अॼु वरी हिकिड़ा पैदा थिया आहिनि, छा जा अल्लाह वारा, छा जा बुज़ुर्ग, छा जा तबरुकात। मूं ॻाल्हि कई मदीना मुनव्वरा जी मिट्टी मुबारक जी, त मदीने शरीफ जी मिट्टीअ में शिफा आहे। ॻाल्हायो। हिकिड़ो माण्हू बिगड़ी पियो, एतिरो बिगड़ियो दोडा खणी पटी, मिट्टी मिट्टी में शिफा हूंदी आहे, शिफा अल्लाह वटि, अल्लाह वटि शिफा आहे। छा आहे मिट्टी जे अंदरि रखी? मूं चयो हाणे हिन के जोश में हमरा पेश में अची वियो आहे, हिन के हाणे ईअं जोश कोन कबो, हिन सां नरमी कबी। मुंहिंजो भाऊ वॾा ॾे ख़बर, जेकॾहिं पेट में सूर पवई डॉक्टर वटि वेंदो ई या न? हा वेंदो आहियां। मुंहिंजो पोइ डॉक्टर दवा ॾींदो आहे या न? हा दवा ॾींदो आहे। खाईंदो ई या रखे छॾींदो ई किथे? खाईंदो आहे। पोइ मुंहिंजो उन दवा में तोखे फ़ाइदो मिले थो या न? हा टिकी खाइण सां पेट जो सूर छॾे वेंदो आहे, मथे जो सूर छॾे वेंदो आहे। मुंहिंजो पोइ इते तोखे शिरक ई नज़र नथो अचे? उन दवा में त शिफ़ा अल्लाह रखाई आहे न। मुंहिंजो हिते वरी पिणे जी ॻाल्हि आहे, हिन मिट्टीअ में बि शिफ़ा अल्लाह रखाई आहे न। जेको अल्लाह दवा में शिफा रखाए तो सो मुझो रब करीम मदीने जी मिट्टी में भी शिफा रखाए। पर मदीना मुनव्वरा जी निस्बत वारी जेका शय हुजे, उन शय में भी रब बरकत, रहमत ऐं शिफा रखाए। सही अहिड़ो चुप थियो जो वरी लफ़्ज़ न पुछो सॼी वार। वियासी गाॾी में, वियासी गाड़ी में वे, पर एड़ो चुप थियो जो वरी लफ्ज़ न मूंसां पुछे। खुदा जा पाना कुछ ख्याल कयो, जंहिंखे अल्लाह शिफा वारो बनाए, तव्हां उनजी शिफा जो छो था इनकार कयो? का बि शइ
असा जो ईमान असा जो अकीदो आ त पंहिंजी ज़ात में का बि शइ नफ़े ॾियण वारी बि नाहे, नुक़सान ॾियण वारी बि नाहे। नफ़ो बि अल्लाह जे तरफ़ां आहे, नुक़सान बि अल्लाह जे तरफ़ां आहे। वल क़द्र खैरिही व शर्रिही मिन अल्लाह तआला। खैर ऐं शर, नफ़ो ऐं नुक़सान कंहिंजे पारां आहे? ॻाल्हायो। पोइ अल्लाह तबारक व तआला उहो खैर कनि शयुनि में रखंदो आहे, उहा शिफ़ा कनि शयुनि में रखंदो आहे, उहा तासीर कंहिं शयुनि में रखंदो आहे। ॻाल्हि सम्झो था? पोइ जेके अल्लाह जे प्यारनि जे बदन सां लॻंदड़ कपड़ा, उन्हनि जे पाक कदमनि सां लॻण वारियूं जुतियूं, जंहिं ज़मीन ते अल्लाह जा प्यारा वेहंदा आहिनि, जंहिं मिट्टी ते ख़ुदा जे प्यारनि जा पाक पेर लॻंदा आहिनि, इन मिट्टीअ खे बि रब बरकत वारो बणाईंदो आहे, इन दरो दीवार खे बि रब फैज़ वारो बणाईंदो आहे, इन कपड़नि में बि अल्लाह ताला शिफ़ा रहमत ऐं बरकत रखाईंदो आहे। ॻाल्हि सम्झो? बसि अॼु इहो मौज़ू तव्हांखे अहिड़ो सम्झाईंदो जो इंशाअल्लाह वरी ज़िंदगी में कॾहिं न विसरंदो। जेके चवनि था न छा ॾिठो अथव बुज़ुर्गनि में छा आहे, वलियनि में छा आहे, अलाह वारनि में छा आहे, गिलाखोर शिकायत करण वारा अॼु अहिड़ो इलाज ॿुधाया आहिनि जो सो बि सभु हदीसुनि मां। ॻाल्हि कच्ची कोन कबी, ॻाल्हि पक्की दलील सां मज़बूत। सलाद पढ़ो तो मार्च के यहाँ। इमाम हैसमी मजमउ ज़वाइद ऐं तबरानी मुस्नद अबू याला ये हदीस जा किताब है। इन्हनि सभिनी हदीस जे किताबनि में इहा हदीस मौजूद आहे। यरमूक जी जंग हले पई, इस्लाम ऐं कुफ्र जी लड़ाई जारी आहे, काफ़रनि जो ज़बरदस्त लश्कर आहे ऐं मुस्लमाननि जे लश्कर जो सिपह सालार हज़रत ख़ालिद बिन वलीद। वो ख़ालिद बिन वलीद जे लाइ हबीबन फरमायो त इहो अल्लाह जे तलवारुनि मज़ा हिकु तलवार जे बि महाग ते वेंदो हो त उतां फतह याब थी मोटंदो हुयो। जंहिं बि जंग में हज़रत ख़ालिद बिन वलीद थियो, नाकामी किथे न ॾिठई, सदाई सोबारो सदाई कंदे। यरमूक जी जंग हले पई, ईरान जे बादशाह किसरा सां लड़ाई हले पई, काफ़रनि जो वॾो लश्कर गॾु हुजे, पर जंग हलंदे हलंदे हज़रत ख़ालिद बिन वलीद जी मथे जी टोपी मुबारक किरी पई। जे टोपी किरस जंग में हलंदे ॾाढो परेशान ॻोल्हींदो वञे, होॾो तीर पिया वसनि, हेॾो तलवारूं पियूं वसनि, पर ही उन टोपी जे ॻोल्हण में परेशान लॻो पियो वञे। जेके सिपाही मिलियसि उन्हनि खे चईं वारो कयो, मुंहिंजी टोपी ॻोल्हियो। माण्हुनि खे अजब लॻो त हेॾो सिर थड़ जी बाज़ी लॻी पई आहे, असांजे कमांडर खे, असांजे सिपह सालार खे टोपी जे एतिरो फ़िकिर आहे, तव्हांजो हलंदी जंग में टोपी ॻोल्हे वरितऊं। उहा टोपी हज़रत ख़ालिद बिन वलीद पंहिंजे मथे मुबारक में पाती। थोड़ी देर में काफ़र मैदान छॾे भॼी विया, जंग फतह थी वई।
जरे जंग फतह थी वही हज़रत खालिद बिन वलीद के चवन था सही गाल त बुधायो टोपी जो राज केड़ो हुयो तवा टोपी जे ला हेडा परेशान हुया फरमाई अदा या टोपी का आम टोपी न हुई जरे मुझा सोना हबीब उम्रे ते विया हुया त मां पंहिंजे लजपाल नबी सां उम्रे में गॾु जने हबीब करीम मनासिक खां फारग थिया पंहिंजो मथो मुबारक कूड़ायूं त ओॾी महिल असहाबन सगोरन महबूबन जा वार मुबारक खया पे तबरुकन के हिकड़ो वार हथायो के ॿ वार मुबारक हथाया उन ॾींहं ते मूंखे बि हिकड़ो मुंहिंजे दिल पर नबी जो पाक वार हथायो उहो वार मुबारक मुंहिंजे टोपीअ में सिबराए छॾियो हाणे इहा टोपी पाए जंहिं बि जंग ते वेंदो आहियां जंहिं बि महाज़ ते पहुचंदो आहियां भली काफ़र केॾी बि जमीयत सां हुजनि केॾो बि उन्हनि वटि लश्कर हथियार हुजनि पर सोभ मुंहिंजी थींदी आहे छो त मुंहिंजे मथे में इहा पाक टोपी आहे जंहिं टोपी जे अंदरि मुंहिंजे लजपाल नबी जा वार मुबारक ॻाल्हि सम्झो चओ सल्लल्लाहु अलैहि रसूल इमाम बुखारी सही बुखारी के अंदर रिवायत आने थो त जॾहिं मुंहिंजा सोना हबीब हुदैबिया जे मकाम ते पहुता काफ़रन रोकियो उम्रे जे लाइ अचण न पिया ॾियनि उन वक़्त में मुंहिंजे सोणे हबीब पंहिंजे 1500 सहाबन खे हुदैबिया में क़याम करायो काफ़रन मक्के जे काफ़रन जे तरफ़ां उर्वा बिन मसऊद नाले हिकिड़ो शख्स सफ़ीर बणजी मक्के वारनि जे तरफ़ां हुज़ूर सां ॻाल्हियूं ॿोलियूं करण जे लाइ सफ़ीर बणजी सफ़ीर उर्वा बिन मसूद मक्के वारन के मोटी वनी बुधायो त ओ मक्के वारो मोहम्मद करीम सां जंग न कजो जंग न कजो जंग न कजो उर्वा तू मुसलमान थी आयो ही जा तो नबी दे कलमो पढ़ियो आ जा चिन्नन मात पंहिंजे अबाणे दीन ते आया मुसलमान न बणियो आया पर जेका मुस्तफा जे गुलामन जी मोहब्बत पंहिंजे नबीअ सां ॾिठी तम उन मोहब्बत के ॾिसी चवां थो त मोहम्मद ऐं उन जा असहाबी कामयाब थी वेंदा तव्हां कामयाब थी न सघंदो हाणे जे हिकिड़ो काफ़र दुश्मन उहो तो शाहिद जे केड़ी मक्के वारन पुछो त उर्वा तू छा दिसी आयो ही जे हाओ मां केसर बादशाह जी दरबार ॾिठिया किसरा बादशाह जी दरबार ॾिठिया नजाशी बादशाह जी दरबार ॾिठिया के बादशाह जा वजीर मुशीर खादिम नौकर ये उन जो अदब न कंदा आहिनि जीअं मोहम्मद करीम जा गुलाम मुस्तफा जो अदब ऐं इश्क रखनि जेॾीमहिल मदीने वारो साईं पंहिंजे वात मां लुआब उछलाए पियो त उन लुआब खे ज़मीन ते किरण न पिया ॾियनि पंहिंजे हथनि में वठनि पिया उहे पंहिंजे मुंहनि सां लुआब मले छॾनि पिया जेॾीमहिल वुज़ू पियो करे त वुज़ू जो पानी हेठि ज़मीन ते किरण न पिया ॾियनि हबीब वुज़ू पिया कनि त असां बि बुक हेठों झलियूं बीठा पानी ज़मीन ते पवण न पिया ॾियनि पंहिंजे हथनि ते उहो पाणी झलनि पिया पोइ उहे
पुसल हथ महबूब दे वुज़ू वारे पानी जा आला थियल हथ पंहिंजे मुंहन सां मलन पिया, पंहिंजे सीनन खे मलन पिया। कंहिंखे उहो पानी हथ न पियो अचे त जे पुसल हथ ते हथ घुमाए वियो, उहा थोरड़ी आलाण तरी खे लॻेसि पई त उहा आलाण वरी पंहिंजे मुंहं खे मले छॾे पियो। वाह जो इश्क मुस्तफा जे ग़ुलामनि जो महबूब सां। ओ लॻी तुंहिंजी तार जन खे दुनिया में उहे दीवाना, लगी तुझी तार असहाबी पहिरियों नंबर प्यार में हा परवाना, लगी तुझी तार। करबल में कीअं हुर खे हिकड़ी घड़ीअ में घोट मिलियो, करबल में ज़हर करे समझाई शिमरे जा शमियाना, लगी तुझी तार आजन खे मरण महल मदनी तोखे तकर पियो त पुकारींदो, मरण महल मदनी तोखे ही जमायत पई त पुकारींदी। हिन फ़कीरनि सां मिल जा, हाजी सफ़र सां मिल जा, हसन हुसैन जा नाना, लगी तुझी तार आजन खे दुनिया में उहे दीवाना। सुभान अल्लाह। और वहां तो चवे तो एड़ी मोहब्बत मु दुनिया में किथे न ॾिठी जड़ी मुस्तफा जे गुलामन जी हबीबन जी ज़ात सां मोहब्बत अखें ॾिसी आयो आहियां। जेॾी महिल साम्हूं पिया अचनि त ॾाढिया न पिया ॻाल्हाइनि, गाट उच्चो न पिया कनि, पर कंध झुकायूं मुस्तफा जे अॻियां अदब सां वेहनि पिया। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। वाह वाह मुझे महबूब जे गुलामन जो इश्क ही मोहब्बत। पर ॻाल्हि त ॿुधो, वात जी लुआब महबूब ज़मीन ते उछलाइनि, पर ज़मीन ते पहुचण खां अॻु में सहाबी जे हथ खे लॻी वञे। वुज़ू जो पानी ज़मीन ते पहुचण खां अॻु में सहाबी जे हथनि खे लॻी वञे। आख़िर छो? सबब केड़ो? असहाबन जो अकीदो ॾिसो। अॼु जो मुल्ला चवे थो त छा रखियो आहे, छा जो तबरुक, पर हे त मुल्ला जो अकीदो आहे, हो मुंहिंजे दिलबर नबी जे असहाबन जो अकीदो आहे। भला जे उहो पाणी जी अलान न लॻी त ॿिए जे हथ खे हथ फुसाइनि पिया। तबरुक हासिल कनि पिया, शिफा हासिल कनि पिया, रहमत ऐं बरकत हासिल कनि पिया। ओ अदा असांजो बि उहो ई अक़ीदो आहे जेको हुज़ूर जे असहाबनि जो अक़ीदो। चओ सल्लल्लाहु अलैहि या इन हदीस जे हेठा अल्लामा इब्न हजर फतहुल बारी जे अंदर लिखे थो त इन हदीस में दलील आ त मदीने वारे साईं जी फीणी मुबारक भी बरकत वारी।
अल्लामा इब्न हजर तो लिखे त इन हदीस में दलील त अल्लाह जे प्यारन जा तबरुकात उन्हन मां बरकत हासिल करन या बिदत नहीं असहाबन जी सुन्नता। गाल समझो? हाँ अञा बुधो सुनन नसाई में हदीस आ, मिशकातुल मसाबीह में हदीस आ। हदीस जो रावी हजरत सैयदना तलक बिन अली सब जो रदी अल्लाह ताला अन्हु असहाबी तो चवे त असा वफद जी सूरत में दिलबर नबी जी पाक दरबार में आया सी। हबीबन जे हथ ते बेअत कई छा कयोसीं? हथ में हथ मिलायोसीं। पो अर्ज कयोसीं या रसूल अल्लाह कुर्बान वञूं सोना हबीब असां वटि हिकड़ी ज़मीन जो टुकड़ो आ, चाहियूं था त या ज़मीन बरकत वारी बणजी वञे। या रसूल अल्लाह तव्हां पंहिंजी का निशानी ॾियो त उहा निशानी उते पहुचायूं त असांजी ज़मीन भी बरकत वारी थी वेंदी। अब ॻाल्हि समझो? साईं करीमन फरमायो त कमरो बि खणी अचो ऐं बर्तन खणी अचो त मां वुज़ू कयां। मदीने वारे साईं वुज़ू कयो। पोइ हीअं कयूं जो पाणी जी गुरड़ी कयूं, गुरड़ी करे उन थांव में विधो। पाण फरमायूं त हे मुंहिंजे वुज़ूअ जो पाणी मुंहिंजे गुरड़ियुनि वारो पाणी इहो खणी वञो, उन पंहिंजी ज़मीन ते वञी छटकारियो, तव्हांजी ज़मीन बरकत वारी कोन चयो सुभान अल्लाह। ॾिसो पाणी त पाणी आहे, पर इहो पाणी मुस्तफ़ा सुहिणे जे वात मुबारक में ॿाहिरि निकितो, पर वक़्त इन पाणी जा जेको चंद लम्हा मुस्तफ़ा जे जिस्म पाक सां मस। पाणी त पाणी आहे। महबूब ने निसां रुखे ज़ेबा धोतो वदुहा वारो चेहरो धोतो, जेको चेहरो हुअं ई नूरी आहे, पाक चेहरो। हाणे इन पाक चेहरे सां इन पाणी जा भाग जो 4 लम्हा इन जिस्म मुबारक सां घसी ॻाल्हि सम्झण जी आहे। ज़हन खे हाज़िर कयो। हाँ उहो पाणी आयो बर्तन में। साईं फरमाए हे पाणी खणी वञो, इहो पाणी वञी जे ज़मीन ते हारींदो उहा ज़मीन बरकत। असहाबी अर्ज़ कयो या रसूल अल्लाह, ॻाल्हि सम्झण जी आहे। इन्नल बलद बईद वल हर शदीद वल माउ यनशिर। या रसूल अल्लाह असांजो शहर परे आहे, गर्मी तमाम घणी आहे, ऐं गर्मी में पाणी गर्मी में पानी तहलील थी वेंदो आहे। तव्हां बर्तन भरे पानी जो पानी त पानी आहे, पर जे ज़मीन ते पानी लॻे उहा ज़मीन बि बरकत वारी बणंदी। हाँ पोइ हे जेके औलिया सुलहा मदीने वारे साईं जा आशिक़, महबूब जी आल, हुजूर जा अहले बैत, महबूब जा अहले बैत, महबूब जे उम्मत जा वली, इन्हनि जो सिलसिलो तव्हां कड़ी कड़ी सां मिलाईंदो तो वञी मदीने वारे साईं ते पहुचंदो। या बरकत में बरकत मिली पई आहे। तो इहे वली सगोरा जिते जे ज़मीन ते वञनि उहा ज़मीन भी इज्जत ऐं बरकत वारी। हाँ पोइ जेकॾहिं करमपुर में मुझे सोने मुर्शिद जा कदम लगन, हाँ जे फजलाबाद में मुझे सोने
मुर्शिद जा कदम लगन ऐं रूहानी ऐं मानवी तरह सां दिल पर आबाद में मुझे मदीने वारे जा कदम लगन।